अपमान वाला बात हे जी, तुम्हारी इंडस्ट्री मुबारक हो, तुम्हारा कांदा ल धरो कांदा ल। आ मैं दोस्ती के हाथ बढ़ात हंव, पहली भी बढ़ाए हंव, आज भी बढ़ात हंव मोर भाई, आ मिल और हमन मिल। हॉस्पिटल ला तैं का बोले हस? ये शौचालय, अरे धर्मशाला। पहली तोर तो दूसरे एंट्री में बवाल होथे, लेकिन बल्लू के हर एंट्री में बवाल होथे। अरे बल्लू बवाल के साथ पैदा होए। घोटाला करत हे, रेप होवत हे, ये दारू पी के हे करत हे, तेकर मन के आवाज उठाना जी। हम तो ककरो मर्डर नहीं करत हन भाई। रिसेंटली अमलेश नागेश के वीडियो सामने आइस हे, वो छत्तीसगढ़ी इंडस्ट्री के झगड़ा ऊपर वो जो है वीडियो बनाए हे, तो एकर वीडियो से आप मन के का प्रतिक्रिया है? अपना देख, वीडियो देख के समझ आथे, पहले भी देखे हम। रोस्ट करे पगला। क्या करे, क्या एक्टर है यार, क्या एक्टर, मानना पड़ही अमलेश नागेश, एक नंबर एक्टर। लेकिन वही गलती का कर दिस, शौचालय बनाबो। मतलब तुम ककरो सपना ला रोस्ट के चक्कर में ये कर दू जी। महेंद्र महेश्वर जी सपना का देखिस कि भाई मैं करोड़ों खुद के लागत लगा के एक हॉस्पिटल बनाहूं, ओमा ओकर नाम रही, और वो नाम के साथ खिलवाड़ करके तैं हा, मतलब हॉस्पिटल ला तैं हा का बोले हस? ये शौचालय, अरे धर्मशाला बोल देतेच, दुकान बोल देतेच, ये चीज मोला बुरा लगिस, पर्सनल तो मैं बोल देंव, बाकी वो जाने और वो जाने। सर, अभी जो है हमन देखत हवन सोशल मीडिया के माध्यम से कि पूरा डोली लेके आजा टीम जो है, वो जतात हे, विरोध जतात हे कि वो वीडियो ला डिलीट करना चाहिए ऐसा करके। डोली लेके आजा टीम काबर नहीं जताही जी? जेन ला मैं मानता हूँ, जेन ला मैं बचपन से मानत हूँ, जेन मोर आस्था के केंद्र है, ओकर नाम से अगर मैं हॉस्पिटल बनाहूँ बोलत हूँ, तो ओकर तैं मजाक करे जी? ककरो सपना कोनो मजाक करे का अधिकार नहीं है। अजय नेताम प्रूफ मांगथे, गधे की पूंछ, तुम कहाँ करे, कैसे करे, प्रूफ मांगथे। तैं कौन होता है प्रूफ मांगइया? अरे मैं 5 साल में बनावे महेंद्र महेश्वर, चाहे 10 साल में बनावे अरविंद कुर्रे है। महेंद्र महेश्वर जी हॉस्पिटल, महेंद्र महेश्वर जी के सपना है वो बोलिस हे, चाहे मैं कुछ करूँ, अपन जेब से कतनो पैसा लगाए, चाहे मैं लोगन से मैं भीख मांगे ल पड़ही, लोगन से, मोर दाई मन, मोर बहनी मन से मैं हाथ जोड़ के सबसे चंदा मांग लूँ, लेकिन बनाहूँ के का बुरा बोले? कब बन रहा है, कहाँ है, कितना एकड़ है? अच्छा, तो सीबीआई बन गेस, तो कौन अधिकार दे पूछे, कौन सवाल करे के? भाई, ओकर सपना 5 साल में करी, 10 साल में करी, करी वो सपना पूरा, तो चढ़ाई कर दे ओकर से, शरीफ आदमी देख के। आज महेंद्र महेश्वर के जगह जगह बदनामी कर दे वहाँ, सिर्फ यही सवाल उठा उठा के। आज आदमी मोला बकत हे, मोला बकत हे, ऐसे थोड़े होथे यार। ककरो भी कोई सपना करिए आराम से, बता, सज्जन आदमी भी शांत स्वभाव का आदमी तेला आज गाली खवावत हे, सिर्फ अजय नेताम की वजह से। फर्जी लोग हैं, झूठ बोलते हैं। अरे हम बनावत हन, हम आराम से बनाबो। जान तो लगा इसमें करना, नेता अभिनेता जो जो घोटाला करत हे, रेप होवत हे, दारू पी के हे करत हे, तेकर मन के आवाज उठाना जी। हम तो ककरो मर्डर नहीं करत हन भाई। हॉस्पिटल बनाबो किहिस, का बुरा बोलिस? कुछ तो नहीं बोलिस भाई, हैं? तो बेचारा यहाँ तक कि बाबा जी के सामने बैठ के हाथ जोड़ के किहिस कि संगवारी हो, मैं कसम खा के बोला, नहीं, कसम नहीं चाहिए, हमला प्रूफ देखा कहा था, तैं कौन होता है प्रूफ मंगइया? कौन होता है प्रूफ मंगइया? वो जनता ला अपन बोल दीजिए कि हाँ, नहीं, तुमन नारा दे, फलाना है, ढिकाना है, तुमन ला गारी देवत, ऐसे नहीं होना चाहिए भाई। वो बनाहूँ के बनाही, तोला का मिर्ची लगा दे, दे पैसा तो हूँ, और हिम्मत है तो। आदमी है कई करोड़ लगाए बर तैयार है, तो सवाल जवाब करत हस, ये मोला गलत लगथे। किसी भी आदमी मत सताओ जी, वो करहूँ के हेत करही। जो अमलेश नागेश के जो ऊपर है एफआईआर दर्ज हो गए, ऐसा सुनम बात है, तो का ये पूर्ण रूप से सही बात है? तैं मोर से लड़, तोला तकलीफ है, मोला काही व्यक्तिगत बोल, लेकिन ओकर बोलिस जो ओकर सपना लेके चलत हे बेचारा ह, ओकर जो बचपन से सपना देखत हे कि मैं लोगन हित के लिए काम करंव, लोगन हित के लिए हॉस्पिटल बनाओ ताकि चार आदमी के आधा रेट में इलाज हो, का बुरा सपना देखिस, अच्छा करिस। अब वो सपना लेके चलत हे वो हा, अब वो इज्जत बनाए हे, वो इज्जत ला आज तोला मिट्टी मिलाए के अधिकार नहीं है, शौचालय बोले के अधिकार नहीं है। तो बोले ओकर सजा ल भुगतही, वो निपटे जी वहाँ जी। जी। और भैया ओकर खिलाफ खड़े, हमला भी बोली, हम ओकर खिलाफ खड़ा होबो। तैं हमला रोस्ट कर व्यक्तिगत, लेकिन हमर सपना ल कुचले के तोला अधिकार नहीं। हाँ। बेकार बोले का अधिकार नहीं, फर्जी बोले का अधिकार नहीं, झूठा बोले का अधिकार नहीं, गधा बोले का अधिकार नहीं, यहाँ तक बोले। तो कब तक ले आदमी सही भाई? जी। कब तक? साधु संत आदमी बेचारे लुचवा के रख दिस आज, हैं? जी। तो ओकर अच्छाई ल देखा ना, अच्छाई ल काबर नहीं देखाइस कि महेंद्र महेश्वर जी चेटवापुरी धाम में बोर कराए कि नहीं देखावा हुआ? हाँ, कि बड़ाई कर नहीं करे, काबर बुराई करे का आदत है अजय नेताम के, हर हमेशा बुराई करे। जी। अभी तो हमन वो देखते हैं सर कि इतना छत्तीसगढ़ी इंडस्ट्री में पहली बार जो है इतना कंट्रोवर्सी जो है पूरा यही डबल के वजह से। पहली भी डबल मीनिंग गाना बने हैं, सब चीज आइटम सॉन्ग बने हैं, पिक्चर में बनत आत हे, लेकिन हम छोटे छोटे कलाकार ला घेरत हे। और पहले ये सब इसने यूट्यूबर नहीं रहिस, तेकर वजह से आदमी सुने, एक कान से सुने, एक कान से निकाल दे। लेकिन आज ये मन झगड़ा मचावत हे, ये मन यशवंत साहू जैसे हे मन ह, और अजय नेताम जैसे मन ह। भैया, अइसे मत करा, हाथ जोड़ के विनती हे। अउ ककरो बर कुछ खिलाफ होथा तो एक के खिलाफ मत होवा, हर कोई के खिलाफ होवा। जी। मैं पहले भी बोलूँ, यशवंत साहू जी, आप पक्षपाती करथा। हाँ। पहले भी बोले रहे हो, आज भी बोले रहे हो। हाँ। किशन सेन ऊपर आप टारगेट करके करे हो। जी। ये गलत हे। आप सब ला छपरी बोला, सब ला घटिया बोला, मैं कल मोर वीडियो डिलीट होही, आपके प्रणाम करूँ। जी। यही चाहता हूँ मैं, बस। सर, ये जो है अमलेश नागेश के ऊपर एफआईआर दर्ज कराए से पहले ही, ज्ञापन सौंपे से पहले वो वार्तालाप होए कि नहीं होए कि वीडियो ला डिलीट कर दे सके? मैं चीज ला नहीं जाना भाई, काबर जहाँ तक सुने ओकर नंबर ही नहीं है। हाँ। हम तो कॉल नहीं कर सकन, हमला कोई भी कॉल कर सकथे। और हम तो यहाँ तक बोले, मोर भाई है, मोर भाई है अमलेश भाई, हम दोनों मिलकर पिक्चर बनाबो, देखे रहो, या बोले रहो, लेकिन कोई प्रतिक्रिया नहीं है। इतना मैसेज करे हम इंस्टाग्राम में कि भाई, मिलबो, बात करबो, दोनों मिलके पिक्चर बनाबो, जैसे भी रहा। मैं तो तोर इतना बड़ कलाकार नहीं हूँ, लेकिन संग में मोर सौभाग्य होही तोर साथ काम करबो। कोई रिप्लाई नहीं, ऊपर से मोर इंस्टाग्राम में हैक कर दे, मैसेज नहीं जाए। हाँ, मोर मैसेज नहीं जाए, तो कम से कम मिल के रहना चाहिए ना भाई। मोला अमलेश से ककरो से कोई दुश्मनी थोड़े जी, एक विचारधारा के लड़ाई, ककरो से दुश्मनी नहीं है, लेकिन दुश्मनी काकर से है? जो व्यक्तिगत टारगेट करके एक झन ला बदनाम करथे, ओकर से तकलीफ हे मोला बस। आप सब ला छपरी बोला, सब ला घटिया बोला और सब ला एक लाइन में खड़ा करा, सब ला इसने तुलना करा, लेकिन एक किशन सेन के लिए अलग कानून, ऐसे तो नहीं हो सके ना। संविधान कानून सबके लिए एक बराबर है, वैसे पत्रकार के लिए सब एक चीज है, हाँ। एक बराबर है, लेकिन ओकर यशवंत साहू के लिए नहीं है, अजय नेताम के लिए नहीं है, वो सिर्फ किशन सेन ला देखथे, ये गलत लगथे मोला। सर, जो है अमलेश नागेश वैसे तो कॉमेडी वीडियो बनाथे, लेकिन इस बार जो है कॉमेडी से थोड़ा हट के, मतलब, छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री के झगड़ा के ऊपर बनाए हे, तो ये छत्तीसगढ़ी इंडस्ट्री के ऊपर सम्मान वाले बात है कि अपमान वाले बात? अपमान वाला भाई, अपमान वाला बात है जी। तुम्हारी इंडस्ट्री मुबारक हो, तुम्हारा कांदा ल धरो, कांदा ल खाओ, मोला का का नहीं से बोले। लिख के दे रही हूँ, कांदा खाओ, कांदा धरो, कांदा धरो, कांदा खाओ का है? जी। कांदा धरो, कौन का कांदा धरा बे? तो भाई, हम लोग इंडस्ट्री में रहना है, सबसे मिलजुल के रहना है, सबसे प्रेम से रहना है, सबसे बात करना है। बातें करके तभी प्रेम बढ़थे। हमर कोई सगा पहुना से हाल चाल लेते रहिथन, हाँ। तभी प्रेम बढ़थे। अब वो कौन, ये बता, मैं आज खाना नहीं खाऊं, फलाना भाई कमेंट करही तो खाना खाओ किधर, तो कमेंट कैसे पहुंच जाथे इंस्टाग्राम में? मोबाइल धरे रहे तभे पहुंचही। आज कैसे दुनिया इसने भाई, जेन मोबाइल नहीं धरत होही, आज कहीं भी जात हस, डालत हस नहीं मोबाइल में। हाँ। अब कोई भी तो सतीश जैन भी फोन लगाही, मोहित साहू जी फोन लगाही, ओकर पास नंबर नहीं किथे। जी। नहीं करे के, ऐसे काबर भाई, जितने हम परिवार से जुड़ के रहिबो, उतने हमर प्रेम बढ़ही। जी। अब ये बता, तोला कतना बुरा लगही जब तैं मोर से बात करना चाहबे और मोर सेक्रेटरी कॉल उठाही, बोलही, "फलाना भाई हा, किशन सेन हा नहीं है, वहाँ गए हैं, बाद में बात करें", तो बुरा नहीं लगही? हाँ। टूटे के कारण यही है। भाई, हम जेन दुनिया में हन, सबसे मिल के रहो, अपन मोबाइल नंबर दे, सबसे बात कर। जी। मोर मोबाइल पसंद नहीं है, मैं शांत वातावरण में रहना चाहता हूँ। ये कहाँ की बात होए? तो इंडस्ट्री में काबर आहे, तैं शांत वातावरण रायपुर में काबर आहे? भाई, सब ला आगे बढ़े के अधिकार है, सब ला आगे चले के अधिकार है, लेकिन सब मिलजुल के रहो ना यार। किशन सेन कतना बोलिस, मोर भाई, हमन मिल के काम करबो, लेकिन एक बार ओकर तरफ से जवाब आए, मोर नाम लेके नहीं आए। बोल ना भाई कि मैं, हम दोस्ती के हाथ बढ़ावत हूँ मैं। हाँ। बोल तैं मोर छोटे भाई हस, मोर बड़े भाई हस, आ मिल चल, का शिकवा गिला है जी? काबर के झगड़ा रहा है? देखो, आज मोहित साहू जी और हमर बड़े भैया मिल गए नहीं? जी, हाँ। कितना सुंदर प्रेम प्राप्त है। आज मैं दोस्ती के हाथ बढ़ाता हूँ, हाँ भाई, मिल। जी। अब का बोलो जी, आ मिल, आ गले लगाबो, आज खुशहाली के लहर दौड़ा, लेकिन नहीं मिलाते हो। बिल्कुल। कई बार बोले मैं, आ ना भाई, मिल ना यार, आ। हाँ। हमन वीडियो बना के बढ़िया अपन दोस्ती के इजहार मैं कर दे, आ मैं दोस्ती के हाथ बढ़ाता, पहले भी बढ़ाया, आज भी बढ़ाता मोर भाई, आ मिल, हाँ। और हमन मिल के काम करबो। बिल्कुल, हम तो चाहतन पूरा छत्तीसगढ़ी इंडस्ट्री मतलब से एकदम सुलझ हो जाए, एकदम सबके मनभेद जो भाव है वो सब क्लियर हो जाए। बिल्कुल। सर, इंडस्ट्री के झगड़ा के ऊपर जो है आप मन के जो फिल्म आए रहिसे डोली लेके आजा जो है वो डायलॉग मारत रहिसे। डायलॉग है, आप मन तो, आप मन वीडियो देखे कि नहीं देखे? देखे हो, लेकिन हाँ, का जी? डायलॉग है, कल्लू गुलाल के साथ पैदा है। अच्छा, मोर, हाँ, वो का यार, उसने को हंसी मजाक यार, वो है नहीं है, लेकिन वो शौचालय वाला शब्द बस मोला बुरा लगिस, व्यक्तिगत मोर बात करूं। बाकी सब चीज बहुत अच्छा कॉमेडी के रूप में बनाए। हाँ। इतना अच्छा कलाकार है यार, वो दिल से सलाम करता हूँ। देखे सतीश जैन जी के कितना अच्छा वो करे हो, मैं तो इधर को बैठे एकदम, मैं कलाकारी के माध्यम में जीरो होकर मामला में, हाँ। लेकिन वो अच्छा मल्टी टैलेंटेड कलाकार है। बस वही चीज हमारे दिल में लगिस, तो हमारे छोटे भाई, हमारे भाई है, सोचा होगा ओकर नंबर रहितिस, हम कॉल करके बोलते हैं। हाँ। अब नंबर ही नहीं है, तो कामा बोलबे, सोशल मीडिया में बोले, सोशल मीडिया में हम बोले हैं। तो बिल्कुल अमलेश भैया, अभी जो है पूरा सब चीज ला क्लियर करा भैया, दोस्ती के हाथ हमारे सेन भैया जो है बढ़ात हवय, तो बिल्कुल आप मन इसे पे सर वो डायलॉग ना मार दे का। हाँ। अरे बल्लू बवाल के साथ पैदा हुए हैं और हमेशा बवाल मचाही। काबर ये मोर हिम्मत, मोर पब्लिक से, मोर देवता मन से मिलथे। अउ तोर पहली, तोर तो दूसरे एंट्री में बवाल होथे, लेकिन बल्लू के हर एंट्री में बवाल होथे। जी। ये कहना चाहूँ। और ये मोर ताकत, मोर हिम्मत, मोर जनता हे, जेकर सामने मैं गरजता हूँ। मोर जस गीत ला भी बवाल करथे, पंथी गीत ला भी बवाल करथे और मोर देशभक्ति गीत ला भी बवाल करथे। एकर लिए मोर जनता मन ला कोटि कोटि प्रणाम हे। और हम सब कलाकार एक हन, हम सब मिल के रहिबो, यही मोर उद्देश्य हे, मिल के रहन। और जो भी अश्लीलता हे, खतम करो यार। जी सर, जे रिसेंटली मैं एक ठो पोस्ट डाले हंव, झन भूलो माँ बाप के हीरो, कोन ला आप मन चुनना चाहत हे, ऐसा करके, तो ओमा बहुत ज्यादा आप मन के कमेंट आए, किशन सेन ला, मतलब ओमा देखना चाहबो, हाँ। किशन सेन अनुज शर्मा के साथ देखना चाहबो। अरे दादा, मोर सौभाग्य होही, लेकिन ये हमर जनता ऊपर छोड़ देथन जी। जी, फिर अगर कहीं आप मैं भाई मौका मिली तो सुन ना। सतीश जैन सर ला का बोलना चाहिए? सतीश जैन ला कहिहूँ, मोर सौभाग्य हो जाही दादा, हाँ। जेन वो मोला कहो, इसने कर दी, मैं तो चरण धो के पीहूँ दादा ओकर। हाँ। लेकिन हमर पब्लिक जेला पसंद करही, वो देखही। और लेकिन मैं अपन जीवन में खुश हूँ भाई, गाना गावत हूँ, बजात हूँ, मोर प्रोग्राम करत हूँ, वही खुश हूँ, मोर जनता मन के मोला आशीर्वाद मिलत हे, दुलरवा हूँ। अरे मोला चार झन पसंद करथे नहीं, ओकर लिए मैं हीरो हूँ, का चाहिए बस। हाँ। मोला दुनिया के हीरो नहीं बनना हे, मोर चारे पसंद करत हे, ओकर मैं हीरो, ओकरे चरण धो के पीहूँ बस। जी संगवारी हो, हमन बात करेन किशन सेन भैया जी से, आप बहुत बहुत धन्यवाद।